Presented by Unique Films. Unique Films. Unique Films. हमके बता दे रे पूजवा कजली कौन से बतिया रे कजली कौन से बतिया रे हमके बता दे रे पूजवा कजली कौन से बतिया रे कजली कौन से बतिया रे फोन नहीं के करत तिखी सब हाथे बरत मनवा हमारा घबरावेले हमके बता दे रे पूजवा कजली कौन से बतियावेले कजली कौन से बतियावेले। मिक्स बाय हैप्पी डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो चनपटिया। दिलो नहीं बुझेला बात नहीं सूझेला हमसे करत रहे प्यार हो हमसे करत रहे प्यार हो दिलो नहीं बुझेला बात नहीं सूझेला हमसे करत रहे प्यार हो कवना गलती के देता साजा याद ओ पढ़े सतावेले हमके बता दे रे पूजवा कजली कौन से बतिया रे कजली कौन से बतिया रे। राहु राजा धानी बढ़ल परेशानी बड़ी कुछ बुझा तो न बा बड़ी कुछ बुझा तो न बा राहु राजा धानी बढ़ल परेशानी बड़ी कुछ बुझा तो न बा धीरज दीवाना अनिल सुनील के फोनऊ नया बा उठावे हमके बता दे रे पूजवा कजली कौन से बतिया रे कजली कौन से बतिया रे हमके बता दे रे पूजवा कजली कौन से बतिया रे कजली कौन से बतिया रे फोन नहीं के करत तिखी सब हाथे बरत मनवा हमारा घबरावेले हमके बता दे रे पूजवा कजली कौन से बतिया रे कजली कौन से बतिया रे। Recording by